गुरु, नंग्है अगुवा और नंग्है समाज गही बिल्ली इदु मुड़मा ती बरचका श्री चितरंजन उराँवस गही नंग्है मंच नू पदार्पण मंजा। आस गही चरण धूली खेड्ड नोड़र की नंगा गे स्वागत नंजकत। अब नंगा गुरुस ती आशीष होआ गे नंगा गे जे आलर हूँ आशीष होआ बेद्दर चरण छुआ की आशीष जरूर होआ। अक्कुन ददस 2 मिनट नंगा गे आशीर्वाद चिओस। जय धर्मेस। चला टोंकन कमचकी निंग्है बरदान आयो एका दवले। चला टोंकन कमचकी निंग्है बरदान आयो एका दवले। निंग्है खेड्ड नू गोटा राजी आयो, निंग्है खेड्ड नू गोटा संसार। निंग्है खेड्ड नू गोटा राजी आयो, निंग्है खेड्ड नू गोटा संसार। भजन की भक्ति भाव से आत्मा नवलीन सराबोर हो रही है। आनंद से, आनंद से सागर भक्ति सागर में सराबोर स्नान कर रही है। जय सरना, जय सरना, जय धर्मेस। अब नंगा गे शांति उराँव धर्म आयो गही महाउपवास के शुभ अवसर ती ई लोयो पद्दा गही पावन धरती नू इन्ना धर्म गुरुस गही आगमन मंजा, संगे संगे इन्ना ता कार्यक्रम ये सभा गही आयोजन शुरुआत नना गे नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन उराँवस गही शुभ दव ख़ेक्खा ती नंगा बिल्लिन दगा की ओरे मनो। ई पद्दन ता नंग्है पहान पुजार बाबागर आगे तरा मनोर, आर गही संरक्षण नू, आर गही अगुवाई नू, जे इन्नन ता नंग्है धर्म बिल्ली, धर्म बिल्ली गही नंग्है दीप जो प्रज्वलित मना लगी रई, धर्म बिल्ली बरआ गे। सबतरी बहिनी बरचकी रई, सबतरी। पहान ता, पद्दन ता पहान बाबा, पुजार बाबा, सबतरी महतो बाबा, और चेल बरओर आगे तरा। मंच तरा चाड़े बरओ। और ई जो पुजार बाबा, पैनभारा बाबा, कोटवार बाबा, होरमर चेल बरओर।